राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी सुनाइयां नै, सारयां नै राम राम। ठीक ठाक सो सारे, बच रहे हो गर्मी तै? अपणे भीतर बड़े रहा करो, गर्मी के पड़ै बस आग बरसै कसूती ढाळ। कासण मांज के आई सूं इब, तो बुरा हाल हो गया इतनी बार में ही, पसीना में, गर्मी में। अर पंखा चालै जिसमें उड़ै उस आळा, रसोई आळा। अर के दिक्कत बणै है मेरे गेल, बहुत भारी समस्या रहै, या थारे गेल भी बणै है, के बताइयो। खुड़का हुंदा होगा ना, जे मेरा न्यू कान बाजी जांगे, कै तो न्यू हो जाएगी जणू फोन बाजै है, कै न्यू रहगी जणू कोई रुक्के मारै सै। कूलर चालेगा ना, तो भी न्यू रहगी। मेरा पंखा, यो घणा खुड़का करै रसोई आळा, पंखा चालेगा तो भी न्यू रहगी। एसी तरियां खुड़का कोनी करता इतना, इसमें तो कोनी रहवै। तो उसनै कोई चला द्यूं, कोई बंद कर द्यूं, आपे आप कान बाजण लाग ज्या, कोई मतलब होया यो। तो इब वो के सै, थोड़ी बार जोटा ला के एक दो मिनट बस बात करूंगी इतना इतना। अर काम छेड़ांगे आज, घणे दिन तो पड़्या सा वो, बिना छेड़ी चालै कोनी काम, बोल्या बैरी तो मारया मरेगा। कपिल के ब्याह के सूट पड़े हैं, 8-9 महीने तो हो ही गए होंगे, कै हो गए। और जेब लग के न्यू के न्यू पड़े सैं, सीमे नहीं सैं, तो वो बाहर काढ के गेरूं आज। अर एक आधा का काटण का मौका लाऊं, जा कट जाएगा तो पाछै फिर और काम धाम करांगे, और फिर जोटा जाटा फेर लाऊंगी, नहा धोई फेर करूंगी, पहले यो करके नाड़ आळा, नाड़ आळा गाबा आळा, और जो टाका लाऊंगी, एक आधा लाग जाएगा तो ना, काट काट के तो गेरूंगी, काट के गेरोड़े तो के बन के वैसे माएंगे। कपड़े हो रहे थे प्रेस के दो बर के, एक बर के ताड़ कुर्सी पर परमानेंट हो रहे थे, फिर दूसरा फेर धो दिए। काम कुम करके लौट जा, फिर हरकत हो जा, हरकत होया पाछै फिर न्यू हो जा, चल छोड़ दे, नहीं दोफारी के प्रेस बणै सै, फेर कर लिए। फिर वो जिस दिन दो बर के इकट्ठे हुए ना, मखा न्यू तो भी अगला गेड़ा फिर तीन बर के हो जाएंगे, और प्रेस तो फिर बणाए कोनी। तड़कै लागी, बाहरला बाहरला करके न, अर फिर लागी प्रेस करण। सारया का करके न जिब उठी, मखा जी, यो भी भीतर का सै न, रोटी टूक का सै, यो करणा पड़ेगा, यो आंट का सै। तो न्यू बात बणै, जब काम चाल्या जब बणी, तो न्यू आज इनकी करूंगी, बाहर काढ द्यूं सारया नै, अर काट काट गेर द्यूं। फिर उनकै उठदी बैठदी कोई एक एक चीज का तो टाका लाग गएगा, तो ल्याओ, इब काढ ल्यां। बेड की परली साइड में, परला खाना में, मतलब साइड का हूँ धरे सैं ये सूट, तो ऊपर नै ठा के ना इसका एक आड़ै मोगरा सा धरया रहा करै, वो ला लिया था। अर ल्या मखा गेर द्यां भी ना, काढ़ काढ़ के ना, देखूं कुण सा कित पड़्या है, कुण सा कित पड़्या है। घणे दिन के पड़े सैं सारे न्यू ही, एक बार न्यून तै न्यून मार द्यूं देखी, न्यून तै न्यून मार द्यूं देखी। बेरा न कद नंबर आओगा, कद दिन आओगा इनका खेमण का। देखो ले, आज मखा काढ़ तो ल्यां, के बेरा न्यू ही बात बणदी हो, काढ़ ल्यां भाई, कटेंगे, कोई टाका लागेगा। बस बेरा न दिन सा ही कोनी आंदा इनका ना। तो ये पुराणे भी तो बणाए सैं, तीन सूट बणाए पुराणे, इब खोले कुर्ते भी, वो भी पूरे से में, अर सलवारां के भी प्लाजो से बणाए, वो कर लिए पुराणे रिये ना, ये सूट को सिमण जी करदा ना। अर मेन बात तो फिर या भी हो जाए कितै आणा ना जाणा ना, न्यू में जी भी के करै था, कितै आणा जाणा हो, पहरणे हो, तो जी करया करै सै पहरण माणस का, न्यू कोनी जी करदा। तो इनमें तै तीन चार तो सैं हिताक्षी के, और बाकी सैं मेरे। तो हिताक्षी के एक तो यो सिमूंगी, और एक यो गर्मियां का, दो गर्मियां के सैं ये, एक यो सै गर्मी का, एक यो सिमूंगी और एक यो सिमूंगी। यो कति प्योर सूती में सै। और दो उसे सैं, इसकी उसी चुन्नी सै, क्या बोल्या करूं उसनै बनारसी में, बनारसी में सै ये, मम्मा कत ले आई थी। अक बेरा ना पलड़े सैं ये। दो बार ले आई थी मामा का, तो वो पड़े सैं आड़ै। मखा मैं सीम द्यूंगी, क्यूं लेके जा, क्यूं वो करवांदी फिर मखा, एक आधा का तो ला दूंगी टाका। तो एक यो सै, इसके नीचे ये सलवार सै, तो तीन दो पाँच, पाँच तो ही ताकसी के होगे। अर मेरे गिणाऊं, शमा कद के नहीं देखी हो रही। मेरा एक तो यो हो गया, एक यो हो गया, दो, और एक यो हो गया, तीन, और एक यो हो गया, चार, और एक यो हो गया, पाँच। एक फालतू पड़ गई ताकसी तो मेरे छह हो गए, और एक यो सै। इसकी तो न्यारा न्यारा खिंड रहा सै सारी, वो नाली वाली खिंड रही सै। एक यो इसा सै ग्रे, इसका यो अस्तर सै। तो काट रखे ही बता दे तो ना भी छह नहीं, सात हो गए, आधा यो और सै। तो ये काट रखे ऊपर नौ तो भी पहले के। और इसकी इन दोया की प्लेना की तो रील भी ले रखी सै, अस्तर भी ले रखे सै। और दो तो ये काट दिए थे, एक यो काट दिया था। और फिर यो काटण लगी ना, सलवार काट दी थी और यो कुर्ता बिछा रही थी। और कैंची चाल थी कुत्ती जमाए उसी खुंडी हो रही थी, मतलब। तो ये लाग रहा ना गंडास्यां का, दांदे दुंदे, चक्कू चाकू भी लुआए थे, वो भी बने हो गए थे। मखा इसका भी लुआ लिया, काम चल जाएगा। तो आ गया बाहर तो, यो कुर्ता बिछा रही थी, तो मखा खा लिया हाथ इसका चिन्ह, तो इसका भी ला दे, मखा वारी तीसी ले ले, दे दे, ला दूंगा। इसी रेती दवाई मन तो, और थी उसी भी कोनी चाली, जमाई में न्यारी न्यारी होगी, नी हाथ ने भी को काटे ने, सारा सौदा अपना उल्टा ही तय करके नर टेक दिया, गेर दिया बेड में। के बेरा जब तो मन करे इसे में भी जाए, फिर के मैं भैणी जाना होया कोई, फिर ये वा आई, कैंची आई, जब फिर ऑपरेशन हो गया, फिर अपना ही वो टाइम कोनी तो एक सया सिल्वर सै, घणा तेज रंग आओ सै इसमें तो, ना घणा तेज आओ, इतना कोनी, कत्ती लाइट सै, जम्मा लाइट घिया रंग्या रंग सै यो। तो इस पर किसी सलवार लेके आऊं ना, वो कुर्ता, सलवार तो काटे रखी सै, तेरा के बोलनी जाऊं, किसा कुर्ता लेके आऊं इस पर, न्यू बताइयो। चुन्नी भी सही सी है, कत्ती सेम इसमें मिला है, तो बीच में कुर्ता किसा हो, न्यू जरूर बताइयो। देखा किसा लागेगा। तो ये इतने मेरे सीमने सै, इतने ये ताकसी के सीमने सै, और यो भी सुथरा लग गया। सीम लियो मखा इसने भी। सफेद रंग घाटे ना घाटे को उसके मामले पसंद आया करे मेरे। और सुथरा सा जमाए गला गला पर सया, न्यू बेल सी की कढ़ाई सी रही या नीचा बॉर्डर सा थोड़ा सा, बस इतना ही सही हो। और तकरीबन सारे सफेद में हो गए। इसका सफेद जम्फर हो गया, इसका घणा तो ले सफेद तो कोनी। यो बोला जरूर सीम्या कर, पहरया कर से सीम की, यो टेव में आया था वो सै। इसी तो चुन्नी सै और यो जम्फर सै, यो उल्टा तय करके धर रख्या था मन्ने, किस बड़ किस बड़ कर रखी सै। दे दे दिया, करने तो, काटने तो सही आज। यो न्यू सै, प्रिंट में सै, प्यारा रंग लग गया यो भी मन्ने। मखा सीम में लिया इसने भी। तीन तो ये बटन सै गला पर, तो काट काट गेर दूंगी, के मैं तो आज काट दूंगी और के मैं तड़का काट दूंगी। और फिर एक सूट रोज तो पूरा कोनी होवे, दिक्कत सै पेट में, घणी बार बैठा कोनी रह जांदा। तो एक चीज ने एक दिन काट दूंगी, एक ने एक दिन काट दूंगी। और जे न्यू भी नहीं लगड़ेंगे तो कुर्ते कुर्ते मैं सीम लूंगी, सलवार सिमवा लूंगी, न्यू कर लूंगी, न्यू तो माई सही रहेगा। काट के गेर दूंगी। और फिर कुर्तियां का तो न्यू सै घणा टाइम कोन लगदा, घंटा में, 1.5 घंटा में कुर्ता सिम ज्या सै। और तुरपाई तुरपुई फिर अपना कर लेनी बैठदा उठदा। तो देखा लाऊंगी मौका सा, बन जाएगी तो बात। नवंबर, दिसंबर, जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई, जून गया, जुलाई आ गया, तो नौवां महीना लग रहा, साल हो जाएगा और 3 महीने और ये कसर रहेगी। और एक भी सूट नहीं सिम लिया इब ताई। और थी किसी सूट आण की ढील थी बाजार में तो, मान ले दिन में टाइम तो आ गया ना बाजार में, तर लिया भाई, गए सा कि मैं काम और भी सूट पसंद आ गया, लिया है उसने, तो सांझ का वो काट के धर दिया और तड़का अगले दिन वो सीम दिया, सीम की पहर लिया। ऐसा करड़ा काम था पहले तो। अरे इब को सिमदे न, को पहरे जांदे न, को और न, को सुहांदे न, सारे सिस्टम बदल गए इब तो। के बना बता, फेर इब लागांगे सहज सहज। मेरे ख्याल में यो सिमदा कोन लगदा मन्ने, घणा ऊंचा डटदा ही कोनी हाथ में, घणा चिकना सै। और अस्तर भी लागेगा इसके, बिना अस्तर भी कोनी सिमा फिर यो। और इसकी सिमणी सै पैंट, तो मन्ने पैंट भी नहीं सिमणी आंदी, आंदे तो पलाजो भी कोनी। फिर उन मतलब देख लेंगे, कटवा लेंगे, सिम स्याम लेंगे, के मन के मतलब घाट बाध कराएंगे। तो भाई लाग जावां, बातां में के धरया है कि मन के मैं करांगे ना, जब काम गैल ना होगा ना, तो न्यू बधिए बधी जागा और खेंडिए खेंडी जागा, और आगे तो आगे आई जाएंगे और फिर वो पड़े रहेंगे, समायत कोनी, उन्हें देख देख के जी दुख पाई जागा। तो इब काम कर लिया के मैं, बत्ते बतेरे हो लिए सैं। के काम कर लिया? गर्मी में जी लिकड़ा सै कसूता करड़ा। बस कोई जरूरी काम हो गया, वो तो करना पड़ा सै, और ना तो कोई काम करे और उल्टे इस कमरा का में, एक काम करे उल्टे इस कमरा का में। और इसमें तो लिकड़दी ऐसा हो जाए, जणू तो बाहर भट्ठी में जा बड़ी, और धोबी में भी लिकड़दी ऐसा काम हो जाए है। घणी गर्मी लागे सै, क्यूकर के बात बनेगी देखी जाएगी। जरा राम टूट की पड़ जाए ना तो थोड़ा बहुत फर्क भी पड़ जाए। यो बरसा को नहीं ऊपर करड़ा काम कर दिया इसने तो। आज न्यू रही गया ना तो काल भी पड़ सका है, काल बरसा ही नहीं गा तो, आड़ा तो बरसा ही ना गा। और धाना की खेती तो पानी में होया करे सै, जब चोवा उड़ा होया करे सै, न्यू के खेती बनया करे है बता। राम बरसा पानी खड़्या रहे जब होया करे है। एक में लागो सै इतना गलड़ा सुक ले सै, उसमें लागो इतना दूसरा सुक ले सै। कया मिला दिए करा 2.5, 2, 4.5 और 2, 6.5 किले मिला दिए। आड़े भी लाग रहे हाथ लाण, मतलब 6.5 में लाग जाएंगे आज। आज के मेरे ख्याल में पानी कम कर दिया, टुकला में घाट्या हो सै। तो इब नहाण धोण लाग रही थी, वो दिखे थे तो ला दिए होंगे वो 2 किले। फिर और पानी आओगा अगले में जब लगेगा, क्योंकि सारा खेत भरया खड़्या है, अभी गदड़ गदड़ ला दे, जिसमें पानी आओ सै उसमें लागे सै। फिर जो गलड़े ला रखे सै उनमें कि मैं दवाई पानी की जरूरत पड़ जाए सै, उनका सूख जाए, फिर उनमें भी देना पड़ जाए है, जाकर की वार लाग जाए है। बेरा कोनी के सारा सिर मराट समाज चाहिए, पर कीड़ी नहीं चढ़ जाया करे, न्यू सा हुआ सै। मेरे ख्याल में पहले नहा लूं, थोड़ी सी गर्मी तो भी राहत मिलेगी और काम भी आराम तो हो जाएगा। लॉबी में कटेंगे, आड़े तो कितना जगह कोनी, बेड पे मेरा पकटा कोनी, और लॉबी में काटूंगी, बेड तो आगे तो जगह है ना, फर्श पर उड़े, तो उड़े फिर गर्मी भी फालतू लगेगी, तो ना ही ये बात बनेगी। पहले नहा लिया, फिर काटांगे सूट साटा ने, और फिर दिखावांगे ले। ना कोनी दिखाऊं आज तो, काटदी कुटदी तो जब कहोगे तो एक आधी चीज पाछा दिखा दूंगी फिर, कोई सी भाई जम्पर की, सलवार की, कोई सी की कहोगे न्यू कि भैया चीज दिखानी है काट की ना, तो फिर दिखाऊंगी। कैमरा ला की ना काम लगा ना, फिर उसमें टाइम घणा लाग जाए है, घणा उसमें तावल में काम कोनी बनता ज्या करके ना। तो राम राम, कितनी बात मार ली मन तो। चैनल ने सब्सक्राइब करियो, अपने वीडियो ने लाइक करियो और मन कमेंट करियो। और सूट किसे लागे, कुण से कुण से, क्यूकर क्यूकर सिमू, न्यू बताइयो।